अरे छोटोड़ी बीनणी तो बीनणी थोड़ी बीन, देवी है ये देवी मारे घर में। अरे मारे घर ने स्वर्ग बणाई दियो। कोई कहूँ इत्तो ध्यान राखे पूरो घर रो, खाणो तो कोई बढ़िया बणावे, घर री साफ सफाई बीजी हेंगो रो, हऊ कोई दादिया हऊ ने दादिया हरोजी, हरोजी रो ने देवर ने जेठ ने नणदो रो ने हेंगो रो इत्तो ध्यान राखे, कदी फांसी जवाब ही कोई देवे नी। एड़ी बढ़िया बीनणी आई है, मैं तो कहूँ मारो तो नी भाग जागगा। हेलो यार, मारी देरोणी एड़ी आई है मम्मी, कोई कहूँ, कोई ठा कठ कोई मोहनी मंत्र नोक्यो है हेंगो माथे, वस में कर लीधा। कोई ठा जादू टोना करने हीक ने आई है तो ठा नी। भाई कोई कहूँ हेंग घरे ही वनीस नाम री रट लगाई दी, पूजा पूजा वन नाम री माला फेरे ज्यूं वे नी भगवान वेगी वे ज्यूं। हेंग विने विने हेंग दिन याद करे, मने तो कोई पूछी कोनी। अरे मम्मी, मैं कोई करूँ, मने तो उपाय बता कि वे हेंग है नी, वनती नफरत करा लागे, ने मैं हेंगो रे वास्ते अच्छी बन जाऊँ। बेटा, तो थू ही कोई न कोई काम कर। ए मम्मी, कीधो तो एक दिन एड़ो काम कीधो तो मैं के आज तो इनो पत्तो कट जाईला, आज आ हेंगो निजरो में गिरी जाई। बाकी है नी, ए थारा पावणा वसे वसे आया। कोई वियो के नी वा वणायो हीरो, जको मैं क्यो के आज अन हीरा में कोई न कोई कबाड़ो करनो है। वने भेजी रसोई रे बारे, पछे मैं नोगियो वन में नमक। मैं क्यो अबे एड़ो खारो जेर खाई मिनख, मारा हऊ होरा ने बीजा ने जने पछे अनी तारीफ करनी बंद करी। देखो हीरो तो वणावणो ही नी आवे, पछे कोई कई। जने नी, वा हीरो बारे परोसण लेन गई, हेंगोन परोसियो, हेंग जीमिया। पछे के, अरे भाई, ओ तो खारो एड़ो कीकर, नमक कुण नोक्यो रे, नमक कीकर नोक्यो बीनणी, मारे हऊजी रियो बळिया। तो जद तक तो थारा पामणा उठा वे ने बोलिया, के, अरे मम्मी, आ पूजा तो इतनी होशियार है ने, आ कोई नमक थोड़ी नोकी, शक्कर ने नमक में ठा पड़े, अपोरे घर में कोई देसी शक्कर थोड़ी ना है, दाणा वाली शक्कर, एड़ी मोटी शक्कर दिखे री है ने, नमक थोड़ी नोकी। वो तो बई बढ़िया कीधो के मैं वनोन कीकुण कीकुण करने बारे लेन गी, नी तो वन दन तो मारी पोल खुल जाती ने मारी वटे वाट लाग जाती। वा तो कोई ठा कनी नजरों में गिरे नी गिरे, ने मैं एड़ी बुरी तरह गिरती के पछे नी मारे तो कोई कहणो रियो, बाकी थारा पावणा वसे आई गया वन दन, नी तो मैं नी पत्तो कट इस कर देती वनो। थू एड़ा ऊंधा ऊंधा काम करी जने तो पावणा ने शक वईस के, पावणा ने तो हेंग ठा पड़ गयो तो ए काम थारे ही से। जने वे वटे उठा वे ने बोलिया, थू एनी थोड़ो काम में ध्यान दिया कर, यूं नी के वटे ध्यान राखू हावरे वाला रो के। हाँ, थारी देराणी हाथे थन तो हमें घुल मिल ने रहणो सीजे, बढ़िया नी एड़ी सोखी देराणी मिली है, जो थू वेरे पत्तो काटी वनो। मम्मी, कोई बढ़िया है, हेंग लोग वनीस नाम री रट लगावे। मैं तो नी अटे खाली झाड़ू पोछा ने बर्तन कराने, कोई बढ़िया वणावणो है नी खाणो, खाणो वणावण तो वनीस केवे। मन तो ये नौकरानी वाला काम करावे के पोछा ने झाड़ू ने, वा तो नी मालकिन वे ज्यूं रेवे ने मैं नौकरानी वणने, मने बुरो कोनी लागे? तो बेटा, मैं थने घणो ही कहती नी के ब्याव थी पहला कोई कहतो मैं थने बढ़िया खाणो वणावणो हीक जा, हावरा में बढ़िया खाणो वणाई लई तो हेंगो रो मन जीत लई, पछे तू राणी वणने राज करी। जने तो मारी बात मानी कोनी, जने तो माँ खारी जेर लागती। अबे ऊंधा ऊंधा भसेड़ा खाई री है वटे। अभी थोड़ो ध्यान दे नी हावरा में, खाणो वणावणो हीक बढ़िया, हेंगो रो ध्यान राख, दवाई गोली रो हऊ होरो रो ध्यान राख, जने थारी घणी तारीफो करी। थऊ तो काम तो कोई वे कोनी। हेंग दिन कहे तो वन मोबाइल ठीकड़ा में भसेड़ा खावीजे, ने के वो पलंग तोड़ीजे, जे पछे कुण तारीफो करी? नी यार, थने कोई उपाय बतावणो वे तो बता, नी तो फिर फालतू भाषण मती दे। मैं भाषण हुणाने फोन कोनी कीधो। ए देखो, ए लक्षण है थोरा, ने थोने हावरा में वटे तारीफो सीजे है। थोरो बोला रो तो ध्यान राख, सुधी तो राख थोड़ी। माऊ यूं बात करे। हासी बात के माँ जने थोने के भाषण लागे। अरे मारा भाषण हुण लिया करो, थोरो जमारो सुधर जाई। वाह मम्मी यार, रख दे अबे, फालतू भाषण करे री है। आज थारो कोई प्लान मिलियो कि नी मिलियो? आज कोई उपाय है था कने पूजा ने नीचे गिरावा रो? मैं तो कहूँ क्यों करे तू एड़ी फालतू कोशिशो? अणती अच्छो थोड़ो ध्यान दे नी थू ही घर में, जण पछे थारी हेंग वाह वाह करी। वाह अबे मारी माँ कम भाषण दीधो जो थे इन भाषण देवा लागा, थे थोरो काम करो। आ इस तो फरक है थार में न पूजा में। वा चुपचाप रेवे, कनी कोई फांसो पलट ने जवाब कोनी देवे। ने थारी तो आ लाली बाई लपड़ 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 करे, 2 मिनट ही शांति कोनी रहे थाने। अबे थे वने पूजा नाम री रट लगाई दी, पूजा, पूजा, पूजा। जरूरी है मिनख एक जेड़ा वेवे? अरे थू मिनख है? ढांडे हो। मैं कोनी कियो, थू खुद ही कियो है। थारो मतलब तो वही है नी। तो इतनी थू होशियार है कि थने हैंग मतलब हमज में आवे, जणे थोड़ो है नी घर में ध्यान ही दो नी। मम्मी कह री थी, कोई कोनी करे तू हैंग दिन फोन रे ठीकड़ा में बसेड़ा खावे। क्यों? मैं क्यों करूँ काम? हैंग तो मने पूजा पूजा नाम री रट लगावे। मैं कोई नौकरानी हूँ, मने कोई पूछे कदी? वने केवे, बेटा तू काम पछे कर लीजे, पहला रोटी खा ले, नाश्तो कर ले, तू कोई खादो के पीदो के नी, ने मने कोई पूछे? हाँ, वा हेंगो रो ध्यान राखे, जणे वने पूछे। थू कदी पूछ्यो? मारी माँ ने पूछ्यो के सासू जी थे कीकण हो के, थारी तबीयत ठीक है के नी है के, कदी जई ने बैठी विनो कने? हाँ तो ठीक ही से नी, घोड़ा वे जो तो दौड़े कोई वे वनो रे, दूजो ने बीमार पा करे वे। थारती तो बात करनो ही बेकार है। थू ने थारी ये आदतो कदी नी बदला वाला है। पूजा, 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 जो पूजा ही से इन घर में, मैं तो इन घर री बीनणी हुई नी। जेठाणी सा, मैं कोई कह री थी आपने, मैं बाजार जाऊ री हूँ, आप भी मारे हाथे हालो के? थारे जाणो है तो जाए कोनी, मैं कां वास्ते हालू था हाथे? अरे जेठाणी सा, एकली जा री थी नी, थे हाथे रोला तो पाणी पूड़ी भी खाई लोला, कोई मने एकली ने भावे भी कोनी। बस कर, हैंग घरो ने मीठी मीठी बोल ने जो दी, तो चापलूसी कर कर ने हैंगो ने वस में कीधा है नी, वो तू मा माथे करे री कोशिश मत कर, मैं थारे वस में नी वेवा वाली हूँ। जा परी तू एटू चुपचाप। कोई ठा कटू ये जादू टोना ने वशीकरण हीक ने आई है, जको पूरा घर वालों ने वस में कर दीधा। अरे जेठाणी सा, थे कोई बोलो रिया? मैं एड़ो कोई हीकूं, मने कुछ नी आवे सब। अरे ये तो सब आवे जणे, तू हेंगो ने वस में कीधा जणे हेंग पूजा पूजा नाम री रट लगाई ने थारे इस नाम री माला फेरे रिया। जेठाणी सा, वो थोने लागे कि मैं कनी वस में कीधा हूँ, मैं कनी वस में नी कीधा। मैं तो सबो रो ध्यान राखूं, मारो जो कर्तव्य है वो मैं करूँ। एक बहू वेवा रो कर्तव्य कि हैंग हावरा वाला रो ध्यान राखणो, अच्छो खाणो बणाई देणो, घर री साफ सफाई राखणी, ओइस तो सब करूँ। ओ हैंग को जणो ने अच्छो लागे तो हैंग जणे मारी तारीफ करे, अन मैं कन्नी माथे कोई जादू टोनो नी कीधो। ए थू है टोटका करा वाली, टोटका हिके ने आयोड़ी थू। बस करो जेठाणी सा, मैं हुणू री, इनो मतलब ओ नी है कि थे मने कुछ भी हुणाता जाओला। जेठाणी सा, मने उन दिन ही ठा पड़ गयो तो कि थे इस हीरा में नमक नोक्यो, फिर भी मैं हेंगो रा हामे चुप री कि थे और कनी हामे बुरा नी बण जाओ। मने ठा है कि थोरी हरकतों कोई है, फिर भी मैं चुप री। जेठाणी सा, ए फालतू रा उपाय करने थे कनी नजरों में अच्छा नी बण सको और खराब बणोला थे। अन वास्ते कहूँ री हूँ, थोड़ो ध्यान दो घर में, हेंगो रो ध्यान राखो, तो थे खुद ब खुद अच्छा बण जाओला, हेंग आप आपकी तारीफ करेला। अन वास्ते कहूँ जेठाणी सा, मारती तो दूर ही रेजो, मने फालतू बोला री कोई जरूरत नी है थाने। जेठाणी सा, ओ तरीको सही कोनी है कि आपो खुद में बदलाव नी कर सको, खुद अच्छा नी बण सको तो दूसरों ने बुरा बणा दो। अरे देराणी, मने माफ कर दे, पर हैंग थारी तारीफ कर रिया था, तो मैं कोई करती? मने तो अने घर में कोई पूछी कोनी। जेठाणी सा, ज्यूं मैं कहूँ ज्यूं ज्यूं थे करता जाइजो। देखजो, काले थी थोरी तारीफो स्टार्ट वे जाई, ने बहुत जल्दी हैंग थोरे नाम री माला जपा लाग जाई, थोरे नाम ने इस रटी। हाँ देराणी, मने जल्दी थी बता, मैं भी चाहूँ कि हैंग लोग मारी तारीफ करे। दूसरों री नजरों में अच्छो बणनो है तो खुद में बदलाव करो, कनी और ने बुरो बताई ने खुद अच्छा बण सको, एड़ो कदी नी वेवे। वीडियो अच्छा लाग रियो है तो वीडियो ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो।